गोयची स्वातंत्र्य सैनिक लिबिया लोबो सरदेसाय हांच्याविषयी गोयच्या सुटके चळवळीत महत्वाची भूमिका 1955 वर्सा राना वाठारात भुईगत रेडिओ स्टेशन वॉज द लिब्रे दावे केल्ले सुरू। मार्च 1962 ते 1968 मेरेन गोयची पहिली पर्यटन संचालक म्हणून काम, गोयची पहिली बायल आदवोगाद म्हणून काम। 1973 पणजीत पहिल्या बायल सहकारी बँकेची केल्ली स्थापना। 2025 देशातलो चौथो व्हड नागरी पद्मश्री पुरस्कारान जालो भोवमान। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।